आदरणीय भिखारी ठाकुर जी के गीत ह। वही गीत में से यह गीत के निकालल गइल बा। उनकर तो तमाम सारी गीतें बाड़ी सन, लेकिन ये ऐसन गीत है जो हमनी के माई बहन अपना घर गांव में गावे ली जा। जतसार कहल जाला एकरा के। जब जांता पिसाला ओ जांता के वक्त में गीत गावल जाला। जतसार वो ऐसन जतसार है जौन की एकर एके शब्द बा। जब एक रोटी खातिर केहू बाहर जब कमाए जाला, वो समय वियोग में जब पत्नी घरे रहेले तो ओकरा पे का बीतेला। गीत के भाव बा आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके बहुत पसंद आई। अगर के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। यही तरह के हमारे गाना सुने खातिर हमारे चैनल आशुतोष सिंह ऑफिशियल के आप सब सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी, अपन आशीर्वाद प्यार दी। जय हिंद।